असां दोस्तो हा महबूबर जो ईअं अॼु जी हीअ वीडियो अलाइड मोशन स्टूडियो जे बारे में ॿी वीडियो आहे अॻे वीडियो में असां आया आहियूं एनिमेशन टाइम लाइन जे बारे में हिन वीडियो में इनशा असां ॼाणंदासीं कीप फ्रेम जे बारे में ग्रुप जे बारे में लेयर ग्रुप उनखां मार्किंग जे बारे में त उमेदु आहे हीअ वीडियो तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदी अचो त शुरूआति कयूं ॾिसो سب کا पहिरीं अलाइट मोशन स्टूडियो ओपन करे हिते نو प्रोजेक्ट ठाहींदासीं क्रिएट प्रोजेक्ट यादि रहे یاد जो असां बाद में कलर चेंज करे सघूं था हिते ई जेको बेकग्राउंड आहे उहो ट्रांस्पेरेंट रखो था त सही आहे न त हिन ब्लैक या वाइट बि करे सघो था बिरहाल ट्रांसपेरेंट सही आहे हाणे असां प्लस जे बटण ते क्लिक करे स्क्वायर खणंदासीं हिन स्क्वायर जो कलर तव्हां हिते कलर ऐं फिल ते क्लिक करे साहु चूंडियो ऐं हिन जी साइज़ जेकी आहे तव्हां हिते वधाए घटाए सघो था बहिरहाल हिन खे हथ सां मैन्युअली बि हिन में फिट करे सघो था पर हिते टिनि नुक़्तनि ते क्लिक करे फिल स्क्रीन हिते ऑप्शन ईंदो फिल स्क्रीन इन ते क्लिक करे छॾियो हीअ सॼी स्क्रीन में फिल थी वेंदो हाणे हिन जी ड्यूरेशन जेकी ॿ सेंक आहे उनखे चेंज करे असां हिन जी ड्यरेशन खे वधाईंदासीं हिते तव्हां हथ सां हिन खे घटाए सघो था हिकिड़ो इहो ऑपशन आहे ऐं नंबर ॿ हिन घड़ी ते क्लिक करे हिन खे ज़ूम इन या ज़ूम आउट करे सघो था बहराल तव्हां हिकु सेकिंड ते बीठा आहियो त हिनखे वधाए साइज़ घटि में घटि ॾह सेकण रखंदासीं ओके त हाणे साइज़ रखण खां पोइ ॿीहर तव्हां प्लस जे बटण ते क्लिक करे हितां को शेप खणो स्टार खणा थो स्टार जो कलर ऐं ॾियां थो अछो जीअं नज़रि अचे स्टार जी थोरी साइज़ वधाए था छॾियूं त सही तव्हां ॾिसी स्टार हिते पइजी चुको आहे स्टार जो टाइम दोस्तो हीअ असां वटि तारो टाइमलाइन में थी चुको आहे हाणे असां इफेक्ट अप्लाए कंदासीं हुनजे एड इफेक्ट ऐं हितां थ्री डी इफेक्ट में उतां खां असां खणंदासीं काफ़ी सारा इफेक्ट तव्हांखे मिलनि पिया बहिराल सितारे वारो इहे तव्हांखे स्टॉप आहे मिले पियो ठीकु आहे हिते तव्हां हुनखे चेंज करे सघो था बहिरहाल हाणे हिते उहो थोरो गौर कजो त जीअं आऊं क्लिक कंदोसि त हिते तव्हांखे हिकु नंढिड़े नंढिड़ो एनिमेशन जो आइकन नज़र ईंदो जंहिंखे असां चवंदा आहियूं की फ्रेम ऐं हीअ मतिलबु त की फ्रेम एड थी चुको आहे थोरो अॻिते वधंदासीं ओके हिते अची करे वापसि हीअं ओके हिते अची हिन खे रोटेट कंदासीं हीअं ही रोटेशन वारो त एनीमेशन ऑन न आहे हिते अची असां रोटेशन चेंज कंदासीं हिन जी ऐं जिथे जिथे तव्हांखे अछा अछा नुक़्ता नज़र अचनि पिया इन जो मतिलबु त ही एनिमेटेड आहे ठीकु आहे हाणे हिकु ॿियो सितारो खणंदासीं हाणे हिकु ॿी ॻाल्हि तव्हांखे ॿुधाईंदो हलां में जेका इफेक्ट असां लॻाए चुका आहियूं इफेक्ट असां कॉपी करे ॿिए कंहिं लेअर ते बेट करे सको था मिसाल तौरु हिते आउं हिकु ॿियो लेयर खणा थो जेको हीउ खणा थो ठीकु आहे फुली जी सूरत में आहे बहिराल अॻियों लेयर कहिड़ो आहे तारो स्टार ऐं लेयर आहे मोटफुल या ईअं चइजे त हीअ फुली जी सूरत में आहे ओके हिन खे बि साॻे जॻह ते रखूं था हाणे हिन जो जेको इफेक्ट आहे उहो असां कॉपी करे हुन ते लॻाईंदासीं इफेक्ट ते क्लिक कंदासीं ऐं हिते स्टार प्रेम्स जे नाले सां इहो इफेक्ट आहे हिते क्लिक कंदासीं हिते जेकी तव्हां एडिटिंग कई आहे सभु कुझु कॉपी करण जे लाइ हिते क्लिक करे कॉपी इफेक्ट ते क्लिक करियो ठीकु आहे हाणे इहो इफेक्ट कॉपी थी चुको आहे हिते क्लिक कंदासीं एड इफेक्ट ते क्लिक कंदासीं हिते टिनि नुक़्तनि ते क्लिक करे पेस्ट इफेक्ट ते क्लिक कंदासीं उहो सॼो जेको असां हुन ते कॉपी कयो हुन ते लॻायो उहो सॼो इफेक्ट इन ते लॻी वियो हाणे तव्हां ॾिसो उनखां अलावा हाणे असां शुरू में तव्हांखे ॿुधायोसि ग्रुप में ग्रुप जी सूरत में असां मुख़्तलिफ़ लेयरनि खे गॾे करे ग्रुप ठाहे ग्रुप ते का एनिमेशन या को इफेक्ट अप्लाए करणु चाहियूं त कीअं था करे सघूं उन लाइ असां उन्हनि लेयरनि सिलेक्ट कंदासीं किथां सिलेक्ट थींदा हितां ॿिन्ही लेयरनि खे असां सिलेक्ट कंदासीं उन सिलेक्ट करण जे लाइ असां अखि जे रखी करे थोरो अॻिते ड्रे कंदासीं सॉरी हीअ लेयर सिलेक्ट थी वियो हीअ ॿियो ही सिलेक्ट थी वियो सिलेक्ट थी चुका आहिनि मथे तव्हांखे आइकन मिले पियो ग्रुप जो ऐं ही ग्रुप वन जे नाले सां हिकिड़ो ग्रुप ठही वियो हाणे हिकु ई ग्रुप में ॿई सितारा हिकु सितारो ऐं हिकु फुली एड थी चुका आहिनि ठीकु आहे ॾिसो ॿई एड थी चुका आहिनि हिक ई ग्रुप में हाणे असां हिन हिक ग्रुप जे मथां हिनखे जेकॾहिं असां डबल क्लिक कंदासीं त असां हिन हर ते अलॻि अलॻि इटेटिंग करे सघूं था या वरी इन ई ग्रुप जे मथां को लीअर मिसलनि असांखे इन मथां कलर अप्लाए करिणो आहे त असां करे सघूं था साओ अछो जेको कलर असां चाहियूं हीअ अलॻि अलॻि लेअर ते न बल्कि ॿिन्ही लेअरनि ते गॾु कलर अप्लाए थी, थी वेंदो सफ़ा आसानु तरीक़ो आहे ग्रुप में ऐं हाणे असां चाहियूं था त ॿिनि सेकंडनि खां पोइ असां हिकिड़ो अलॻि इफेक्ट लॻायूं ॿिनि सेकिंडनि खां पोइ अलॻि इफेक्ट लॻायूं उन जे लाइ असांखे निशान ॾियणा मार्क चयो वेंदो आहे प्रीमियर प्रो में ऐं आफ्टर इफेक्ट में असां एम दॿाए कीबोर्ड असां मार्क कंदा टाइम लाइन ते ऐं हिते मार्क कीअं मिसाल तौरु हिनखे टाइम लाइन खे थोरो वॾो थो करियां 2 સેકન્ડ 2 સેકન્ડ 25 ફ્રેમન તે મુખે માર્ક કરણુ આય તો તમાહી નિશાન દિસી રહ્યાયો માર્કવારો માર્કરવારો ઇનતે ક્લિક કરે ઇનતે ક્લિક કરે અસાતે માર્ક લગાઈ છી થોરો અગતે વધી 4 નંબર કે 5 સેકન્ડ તે સા બીયર માર્ક લગાઈ આઈ હાણે અગતે હલી 8 25 નંબર કે ઠીક આ अठ छवीह ते मार्क लॻाए छॾी हाणे असांखे जंप करे हिते अचिणो आहे मिसाल तौरु म्यूज़िक आहे उन में तव्हां माक लॻायो था त उते तव्हांखे जिते वधीक म्यूज़िक आहे घटि म्यूज़िक आहे उते म्यूज़िक लॻाइण में आसानी थींदी थी ऐं थी। उन्हनि सां तव्हांखे एनिमेशन करण में वधीक सहुलियत थींदी थी। ठीकु थी। आहे हिनखे तव्हां प्ले करे छॾियो जेसि ताईं हुते लकीअ ते पइजे हुन खां बहितर आहे त हिते तव्हां लकीअ ते बीह कोन था सघो हाणे हिते तव्हांखे ॿ तीर मिलिया आहिनि ॿिनि तीरनि जी मदद सां हिकिड़ो ही

तो दोस्तों ही हुई अज की वीडियो कि लगी तक जरूर कमेंट में बुधाजों और मिला तो वीडियो में तेसी तींदा इजाज़त अल्लाह हाफिज़ गुड बाय